मूर्तीन किंमत छेनी पराणी, कीर्तीरो मोल वेनी रे। ए मूर्तीन किंमत छेनी पराणी। ए मूर्तीन किंमत छेनी पराणी। ए मूर्ती छेनी माय, ये शरीरेन किंमत छेई चा, येर माई भगवान छ जेताणी किंमत छ, ये मारी आत्मा चलेगी। देखो, हमार भेनोई जत्ताणी वोर माई भगवान वेतो, वोर माई राम वेतो, जेताणी वोन किंमत वेती। आणि एक बार हंस चले को तुम्हारा कोण रखाड़ी, गंधन रखाड़ी नी, 4 दी घंटा, 5 घंटा रखाड़च, जेर सारू भजन कच। ये मूर्तीन किंमत छेनी, ये मूर्तीन किंमत छोडा, छोडा रे मायारो जाळ। वा भाई वा। समज मत रमतीरो खेळ। बोल, बोल, बोल। चाली वेळ ही पुन्हा मळेनी पराणी। ये मूर्तीन किंमत छेनी पराणी। छोड, छोड ई मायारो जाळ। समज मत रमतीरो खेळ। बोल, बोल, बोल। चाली वेळ ही पुन्हा मळेनी पराणी। ये मूर्तीन किंमत छेनी पराणी। छोड, छोड, हाई मायार जाळ। देखो महाराज, हाई मायार जाळेर माई आपण फसरे छा, पण ई मायार जाळ जे छ, हाई आपण वोने वास कररे, नात्या पोत्या बेट बेटा वास कररे, पण आपणे स्वतःर दिवे वास काई करे वाचा। फक्त एक नाम छ, आचो रेरो, आचो वागेरो, आचो केनी मा आडमार्गी जारो, वोना रस्ता बतारो, हाई आपणे सारू छ। छोड, छोड, हाई मायारो जाळ, समज मत रमतीरो खेळ। मनक्यार एक जन्मेन आवगे, काई भी करेच महाराज, काई भी मनेन लागे तो करेच, कती रेरो, कती खायरो, काई करेरो, पण हाई रमतीरो खेळ छे चा, हाई चाली वेळ पुन्हा मळ्याळ कोनी। हाई जे वेळ छ, अब हमार भेनोनी एकदम करोड रुपया देनाको, 1 करोड देनाको, फक्त भगवान मारे घरी एकच दाडा आहे देखो, क्षण मळ्याळ छे, एक क्षण सुद्धा कोनी मळ्याळ मनक्यार जीवनेवर, क्षण मळ्याळ कोनी। जेरे सारू सोच समजन वागेरो सीख। प्रभु नामेर रखाड़ घोखा। आचे पदरी जागा मळेनी पराणी। हे कीर्ती। सोच समजन वागेरो सीखा। प्रभु नामेर रखाड़ घोखा। आचे पदरी जागा मळेनी पराणी। ये मूर्तीन किंमत छेनी पराणी। सोच समजन चाली चाय। प्रत्येक मनक्यार जन्मेर माई सोचन, समजन, विचार करन, दम काढन चालणाच। जतरा दम काढे उतरा आचो रच। पण महाराज, आजेर पिढी दम गम काई छेई चा। काई विचार छेनी, जेरे सारू सोच समजन वागेरो सीख, प्रभु नामेर रखाड़ घोख, घोख रे दे चाय। भगवानेर नामेरो चिंतन चाय, काम करो, काई करो, मुंडेती देवेर नाम लेचा, जना आच पदेर जागा मळच, ओरे सारू। छेनी भरोसो पल घडीरो। मळो समय 30 दनेरो। कना जाया केनी कळे। दोन बेटा भाला आयता गाडी पर। तो आयता कश सारू, हम होटो जावाळ करन आये। अब होटो जायच करन आयता, पण महाराज, हमार हातेम काई छे, आपणे हातेम काई छे चा? छेनी भरोसो पल घडीरो, छेनी भरोसो पल घडीरो, मळो समय दी दनेरो। एक दन आयचा आणि एक दन जायच, आणि माई जे वेळ छ, आचे कामेम घालीचा आहे, भगवानेर चिंतनेम जायचा आहे। जेरे सारू महाराज मनक्यारो भरोसो छेई, कना काई विये, घर जा कर वर गॅरंटी छेई चा, ओरे सारू, ओरे सारू मन, ओरे सारू भावना। सागरेरी भयानक लाट। देखो महाराज, हाई मायारो सागर छ, हाई संसार सागर छ, हाई जे माया छ, हाई सागर छ, सागरेर भयानक लाट छ। ओ सागरेर समुद्रेर तरी वर मर्यादो रखाडच महाराज। मर्यादेर पर लाट जायनी समुद्रेर। पण हाई जे मायारो लाट छ, भयानक छ, सागरेर भयानक लाट छ, ओरे सारू पोतीरो पाठ छ, भगवानेर नामेर चिंतन छ। ये मायाती बचेर विये तो भगवानेर चिंतन करणो छ, भगवानेर लगाल पतो, कर विचार, कर विचार करारी वेळ छ। एक क्षण वर पर सुद्धा वेनी महाराज। कतरा दनेर केरे, कतरा दनेर केरे, काई दुखरो माटीरो, काई दुखरो छ, पण वन वेळ कोनी लागी, जेरे सारू करारी वेळ छ। सागरेर भयानक लाट छ। सागरेर भयानक लाट। दन डूब जाय विये अंधारो। पच कळ कोनी किम जायेरो। दन चलो जाय पच साल सर। सागरेर भयानक लाट सर। दन डूब जाय विये अंधारो। पच कळ कोनी किम जायेरो। दन चलो जाय पच साल सर। सागरेरी भयानक। दन डूब जाय वेगो अंधारो। देखो हमार भेनेरो दन डूबगो, अंधारो वेगो। ओरे बार काई कच, आप मर गए पीछे डूब गई दुनिया। लार जनता कती लाखो करोड़ो जरी विये, ओर भाव काई उपेग छ बार? काई छेई चा। जेरे सारू, ओर कच दन डूब जाय विये अंधारो, पच कळ कोनी किम जायेरो, काई कळेवाळो कोनी। जेरे सारू, आज वदानेम छा, भगवानेर नाम जरी तो प्रकाश, ओरे सारू, आज भगवान वो आचो बुद्धि दच। कारण का? आपण ओर चिंतन जर किदे, आचो वळण लगावाच, दन चलो जाय पच सांज। सांज वे जाय, कळेवाळो कोनी महाराज, या विषय घाल दिया, दन डूबून चलो जाय। जेरे सारू, तारे आयुष्येरो एक दन। कमाल अनमोल धन। जना सोपा जायेरो घाट सर। सागरेरी भयानक। तारे आयुष्येरो एक दन। कमाल अनमोल धन। जना सोपा जायेरो घाट सर। सागरेरी भयानक लाट सर। तार आयुष्येरो एक दन, एक दन तरी भगवान, एकाद दन तरी कती कीर्तन भजन जरी वत सांभळीन सावत। जेरे सारू तार आयुष्येरो एक दन कमाल अनमोल धन। हाई धन तो महाराज कतराई कमाव तम, 100-200 एकर कमा नाको, आतच रे जावाच। पिसा आतच रेवाळो छ, माडी आतच रेवाळ छ। सोबत आयवा धन कमाईचा भगवानेरो नाम। जेरे सारू ओन ध्यान रखावणाच, हरदेव रखायचा। हाई भजन सामंत हमारो कैलासवासी लोबाजी धनसिंग राठोड, वनेर सुपुत्र दत्ता लोबा राठोड, वनेर सामुती 101 रुपया बहुमान आवच। धन्यवाद, धन्यवाद। सागरेर भयानक लाट सर। सागरेरी भयानक। विचारेती, विचारेती कर माया न छेटी। केरो मोक्षेर वाट छ रे। सागरेरी भयानक वाट छ रे। विचारेती कर मायान छेटी। वा, वा, वा। भज नाम पाए जग भेटी। लक्ष्मण केरो मोक्षेर वाट छ रे। सागरेर भयानक वाट छ रे। भगवानेर चिंतन करी जाय। जेरे सारू कोण कचा? चालेल नी रो भाऊ। देह काळाचे, धन कुबऱ्याचे, येथे मनुष्याचे काय आहे? तो, सिस्टीम बंद पडणार का? अगदी भजन बोल्यावर तू थोडंसं को भजन तो कुठं गेलं काय, तर पण थोडंसं पण समाज मागे मागे। शेवटेरो तारो तेवार वेगो ई नाम दुनिया रे माईला। ए वा, वा, वा। शेवटेरो तारो तेवार वेगो ई नाम दुनिया रे माईला। शेवटेरो तारो तेवार वेगो ई नाम दुनिया रे माईला। शेवटेरो तारो तेवार वेगो ई नाम दुनिया रे माई। देखो महाराज, हाई जे छ, मनक्यार जन्मेम 20 वर्ष, 70, 80, 85 वर्ष वेगी वे, पण आजेस ताणी हाई आजेरो जे ढास, हाई शेवटेरो छ ओरो महाराज। शेवटेरो छ, हाई जे तेवार आजेरो जे कार्यक्रम ओर नामेती छ, हाई शेवटेरो छ करण भजन कच। शेवटेरो तारो तेवार वेगो ई नाम दुनिया रे माई रे। शेवटेरो तारो नाम दुनिया रे माई रे। शेवटेरी तार हाट उडगी। वा, वा, वा। जगेर माई किरती वेगी। सुनो, सुनो लाग घरदार भेळो ई नाम। दुनिया रे माई रे। शेवटेरो तारो नाम दुनिया रे माई रे। शेवटेर तार हाट उडगी। वा भाई वा। जगे माई किरती वेगी। सुनो सुनो लाग घरदार भेळो ई नाम दुनिया रे माई रे। शेवटेरो तारो तेवार भेळो ई नाम दुनिया रे माई रे। देखो महाराज, आज शेवटेर हाट छ हमार भेनोई, शेवटेर हाट तार उडगी, जगेर माई कीर्ती वेगी, गणमे गणमेती लोक आये महाराज। मुंबई पुणाती आये, नांदेडती आये, कते कतेती, खूप काही कारण का, हाई मनक्यार कीर्ती छ। जनाच भजनेम के लागो, ये मूर्तीन किंमत छेई चा, पण कीर्ती महाराज किंमत छ, कीर्तीन किंमत छ, एक मूर्ती किंमत छे, जेरे सारू असो नाम करेन चावच, कोण कच सुनो सुनो लाग घरदार भेनोई, नाम दुनिया रे माई। आज हमार भेनोई तो काई नी, आज 15 दन वेगे। नी तो महाराज छिजारून काईतरी केवाळ उठन 4 वाजेती उठ जाओ, 4 वाजेन उठाओ। अरे छिजारो हानू करो, वैरण लागो, बळद मारो, हाई करो, छेई तो पक्केवाळो। पण आज 15 दनेती एक बार बोले नकामो छेई। नाम फेलगो कोना कोना माई। तळमळ कर गोर गोर भाई। अचानक तुटगो आधार भेळो। नाम दुनिया रे माई रे। शेवटेरो तारो तेवार भेळो। नाम दुनिया रे माई रे। नाम फेलगो, नाम फेलागो गामे गामे माई। वा भाई। सना माई, गामे गामे मा, तांडे तांडे माई आज नाम ले महाराज लोक। मा बोत चले गो, बादेर माई राखसोरन। तो कोई भी कती गाठ पड़ी तो, काई मनक्या तो बा। 10 गामे वसो मनक्या छेचा, काई कमा, काई कष्टा कीदो, हाईच वाते। कोई भी, प्रत्येक मनक्या, कारण का कर्तबगारी आछी वेती, वोन कच नाम फेलगो कोना कोना माई, तळमळ कर कोर गोर भाई। कोर भी, कोरी गोर सुद्धा तळमळ किदे, आणि गोर माटी सुद्धा तळमळ करेच। अचानक तुटगो आधार, वोन कच बाल बचाना, बाल बचाना ती पोतेरी वाट। री सांग चले गो बापू, मन कीदो घट। ओ चलावा बा संसार। बापू की नाम दुनिया रे माई रे। देवा तेरो तारो देवा। बापू की नाम दुनिया रे माई रे। बाल बचाना ती पोत देख तारी वाट। वाह भाई वाह। री सांग चले गो बापू, मन कीदो घट। बोल, बोल, बोल। ओ चलावा बा संसार भेदोई नाम। दुनिया रे माई रे। शेवटेरो तारो देवा। बापू नाम दुनिया रे माई रे। ए, रात दन ध्यान वेतो खेतवाड़ी पर। वाह भाई वाह। केनी, केनी केसनी बेसगो भूकंपा। ओ माया थोड़ोसी हमार भेदोई। नाम दुनिया रे माई रे। शेवटेरो तारो देवार भेदोई। नाम दुनिया रे माई रे। रात दन ध्यान वेतो खेतवाड़ी पर, रात दन ध्यान वेतो खेतवाड़ी पर। केनी बोलेसनी 15 दन वेगे, केनी बोलेसनी बेसगो आब कु गप्प, कु माया तोड़ो हमार। ये हनु केतानी नात्या पोत्या बोड़ी नाती पोती, ये सुद्धा रोज महाराज। सात छोरी एक छोरा झुरच मनेमा। नाती बोड़ी केरी कु चले गो छोड़न। बोल, बोल, बोल। आकसणे लक्ष्मण। ए बापूजी नाम दुनिया रे माई रे। तेरो तारो तेरा। बापूजी नाम दुनिया रे माई रे। सात छोरी एक छोरा झुरच मनेमा, नाती बोड़ी केरी कु बापू चले गो छोड़न। हाक सळे लक्ष्मणे, ओरे कच खास ई मायारो जाळ छ महाराज। हाई एक माया छ, तो माया सारू लार दवाखाने मरे लातूरेन लेगो हमार दत्ता। प्रत्येक छोरी फोन लगाड़, प्रत्येक फोन लगाड़, कोण का? बेटी लगाई फोने मा बोलतो तो बापू मारो दवाखाने मा गो तो। बेटी लगाई फोने मा बोलतो तो बापू मारो बेटा। बेटी, सांभळ लो। बेटी लगाई फोने मा बोलतो तो बापू मारो दवाखाने मा गो तो। बेटी लगाई फोने मा बोलतो तो बापू दवाखाने मा गो तो। हाँ। बेटी लगाई फोने मा बोलतो तो बापू मारो दवाखाने मा गो तो। हनु केताईन आज रोवच जना फोन लगाती ती आम दवाखानेर माई। घर आए जना फोन लगाती ती, बापू ती वाते बोलतो तो करताईन याद करच। बेटी लगाई फोने मा बोलतो तो बापू मारो। बेटी लगाई फोने मा बोलतो तो मारो दवाखाने मा गो तो। ए, फोन लगाव छोरी दन दाड़ी। रोती बेटी वेळू मारे याडी। सोबतेरे माईर चरपोतो वर। बेटी लगाई फोने मा बोलतो तो बापू मारो दवाखाने मा गो तो। ए, फोन लगाव छोरी दन दाड़ी। रोती बेटी वेळू मारी याडी। सोबतेरे माईर चरपोतो। छोरी लगाव फोन दन दाड़ी। रोती बेटी वेळू मारी याडी करताई दररोज प्रत्येक छोरी वरी फोन लगाव। सोबतेम रच वरो पोतो। 24 तास महाराज पोत वेते पण म तो नाम काढू, म तो रातन दाड़ मार ध्यानी माई जायनी। असे पोत चावच। हमार भेनोई पोते सरी पोत चावच। ओन कच, असो कसो दुकळो आयो वैरी। वा, वा, वा। एनी वत लेगे पण वे लागो भारी। बोल, बोल, बोल। कोई केनी दुकळेरो पातो मारू मारो दवाखानेमा। बेटी लगाई फोनेमा बोलतो, मारो बापू दवाखानेमा गोतो। ए, असो कसो दुकळो आयो वेरी। ए वा, वा, वा। तेनी वत लेगे पण वियो भारी। ए बोल, बोल। कोई केनी दुकळेरो पातो बापू मारो दवाखानेमा गोतो। छोरी लगाई फोनेमा बोलतो। मारो बापू दवाखानेमा गोतो। असो कुसो दुकळो आयो वेरी। छेनी वत लेगे पण वे लागो भारी। जादाज वे लागो, लाखेती रुपया खर्चो हमार भाणजो। 15-20 लाख घाल दिनो। पण कोई के कोनी दुकळेरो पतो, कोई के कोनी महाराज। कारण का आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चारेला। तम पिसा कतराई ढगलाती मेल दो, उपेग छेनी। जेरे सारू नांदेडला तू रे रे दवाखाना। ए वा, वा, वा। डॉक्टरन पूछे फरक पडिये कना। ए बोल, बोल, बोल। भरी जाव पिसा बापूरो तो बापू मारो दवाखानेमा गोतो। बेटी लगाई फोनेमा। बोलतो तो बापू दवाखानेमा गोतो। नांदेड लातूरेर दवाखाना। डॉक्टरन केला फरक पडिये कना। पोत कच पोत भली जाव पिसा। भली जाव पिसा बापू रे मतो। तो हाई मिथुन सामा काई। विठ्ठल भोजा राठोड 11 रुपया, भारत अंबादास राठोड 11 रुपया, विठ्ठल वामन राठोड 11 रुपया, संजय किशन राठोड 11 रुपया, विठ्ठल गोविंद राठोड 11 रुपया। तो एर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। ए छोरी लगाई फोनेमा बोलतो तो बापू मारो दवाखानेमा गोतो। छोरी लगाई फोनेमा। ए, ढेर किदे कसोटी पण लागो कोनी हात। वा, वा, वा। रात ध्यान किदे कोनी चुकी मोत। ए बोल, बोल, बोल। लक्ष्मण भजनेरे माई गातो। लगाई फोनेमा। ए, ढेर किदे कसोटी पण लागो कोनी हात। रात दन ध्यान किदे चुकी कोनी मोत। लक्ष्मण केरो भजनेरे माई गातो। बेटी लगाई फोनेमा। हाय भजन समजाय प्रल्हाद अंबादास राठोड नायक वने समुती 21 रुपया आवच लेट। तो ढेर किदे कसोटी, ढेर किदे कसोटी पण लागो कोनी हात। रात दन ध्यान किदे पण चुकी कोनी मोत महाराज। हम चार वेळ दिसाली बेटे ते। सावित बेटे ते, एक हात मार हातेम तो, एक हात हमार भाईर हातेम तो, छोरी ऊंचे ती सराणा बेटी, चार वेळ ती मनक्या बेटे। पण भगवान कळे दिनो कोनी महाराज। नंदरेर समोर कना चले झल्ले गो, हाई कळो कोनी, मो चुकेनी, जेरे सारू। अन आम अतरा भले बेटे, सारी परिवार वरो बेटो, काई करवाच? कोण भजन कच? कोई छेई जीवनेर साथी बिचारे घाती। कोई छेई जीवनेर साथी बिचारे घाती रे। कोई छेई जीवनेर साथी बिचारे घाती रे। कोई छे जीवनेर साथी, दिसारे घाती। जे ई परिवार ये, कतराई परिवार ये, कवडा एक 100-200 मनक्यारो परिवार छेनी रो। हमार भेनोई सालीम 100-200 मनक्यारो परिवार छ। काई करेवाळ छ? काई चालीन महाराज? भगवान उना काई छेनी, कोण भजन करता? कोई छे जीवनार साथी, दिसारे घाती। जीवनार साथी, दिसारे घाती रे। परिवारे प घणो छ प्रेम। अंत काळे मा आयेनी कन। करमेरी गती छ रे न्यारी, दिसारे साथी, दिसारे घाती रे। परिवारे प घणो छ प्रेम। वा, वा, वा। अंत काळे मा आयेनी काम। बोल, बोल, बोल। करमेरी न्यारी छ रे गती। कोई छे जीवनार साथी रे। माई रखेल छे। निस्ता घाती के माई। आणि शेवटी रखेल।